सही है भाई, तो बुआ आले रुपयां चक्कर मारता के? तेरी माँ सै बुआ। मेरी माँ? ये बुआ तो भीतर बैठी वा। माँ! माँ! अरे के माँ माँ करे है तू, हैं? खुद मार के अपनी माँ नै माँ, माँ। के हो गया माँ के? माँ! के हो गया कि मार दी? कई बार नाट लिया मैं, जींस ना पहरा कर घर नै, लेकिन मानना कोनी पहरे बिना। घर नै तो पहरूं, और ले गए थम मन्नै गोवा। गोवा जावां तो पहर ल्यां, दिक्कत ना थी। घर हाँ, तो उड़ै जाणी कोन्या और घर नै पहरूं कोन्या। माँ नै कै बार कह ली मेरे तै, बाबू नै कह ली, भाई कोई आसी पड़ोसी आवै तो अच्छा कोनी लागै। माँ इतनी झूठी। क्यों? अर फिर आज के बोली? हाँ। कई दिन हो गए जींस पहरे तन्नै, आज पहर ले। हाँ। और वो भी सूट के नीचे पहरूं मैं, कोई इसके ऊपर टी-शर्ट पहर रही हूँ? क्यों कहती मेरा? क्योंकि मान लो माँ कह दी मन्नै कि जींस ना पहरे, साड़ी पहरेगी, सूट पहरेगी, तो माँ नू देखै थी, मानना भी सै कि नहीं। बहुत सियाणी माँ तो। और जै ना मानती तो नू कह देती, अक मेरी ना मानना, अपने खसम खसम की मानना है। दोनों बल की बात लेनी। नू भी तो बिहार मान पसंद कोनी। ठीक सै, आगे तो ना पहरूं, आज तो पहर लेण दे। और वो भी आज बाबू बाहर जा रहा है, घर नै कोन्या। सही है। रोटियां खात? हाँ, रोटियां खातर तो आया हूँ, टाइम के हो रहा है, देख ले। वो तो कहूँ, माँ नै रुक्का मार दो, मैं बर्तनां पे बैठी हूँ, उठूंगी उरै तै। सही कह, बहुत दिक्कत हो जाएगी ना। हे भगवान, ले आऊं। रहने दे, धो ले, मंगा के खा लूंगा। माँ नै बुलाओ रे, बात तो कर लूं। माए। देखियो, साफ नाट जाएगी। बेटा। आजा, बैठ जा। बात तो बात है, पकौड़े तार नू कोनी, बर्तन तो रगड़ ली, कितने जूठे पड़े सवेरे के। मैं आया कहूँ था, 2 बजे। माँ की बण बनाओ सै। हथेली पे धर धर खा लिया करो माँ, जूठे क्यों होंगे? ओहो। और तन्ने खाई कदे? एक बात बता, मेरे तै तो तन्नै नू कह दी, अक जींस पहर के दिखा बहू, कई दिन हो गए, और फिर इनती के कहे तू? मन्नै तो नू कही थी, वो कमरे में पहर के दिखा दे, मन्नै नू कोनी कही तू बाहर आ जा। बोले भी। ए माँ, तू तो मुंह पे झूठ बोलण लाग रही है। फिर वा उनका पहर रही थी एक पड़ोसिया, मन्नै जाण दिखाई, इसनै पी लिया, नहीं पहरा के देखूं। मन्नै के बेरा तू बाहर टिंगर के आ जाएगी। माँ, मैं इतनी देर तो घूमण लाग रही हूँ, 10 बजे देख ली थमने, मैं एक बार भी ना टोकी। मैं के टोकूं? मखा ईब भाई नै कहूंगी, आप कह देगा वो। बोले। हाँ। बता। आपकी तो माँ मानती ए कोनी जो करे हैं। मानना तो सै, फिर नू है अपणा मन की कर ले, कदे मान जा, कदे कोनी माने। इस कान तै सुनी, इसमें काढ दी। पड़ोसियां के बैठण लाग गई, माँ की गलती कोन्या। पड़ोसियां तै तुम बतलाओ कान। ना, मैं तो ना बतलाऊं, इतना टाइम है कोनी। पड़ोसियां का बहू कोनी? हाँ। और खाट लगा रही काल। बेरा मन्नै माँ, फोन पे खूब बतलाओ। दोगली बात करण लाग रही है, सूट लेण जा रही थी, आंदी 2 मिनट खड़ी होगी। देख, यो पेड़ कोनी, नु बोली आए थारा अमरूद लाग रहे सै, मामा ल्या दूंगी, दादरी गेट पर सड़न लाग रहे, इनको मांगे। तेरी जिसी सासू भी सब नै मिलो, मुंह के ऊपर ए चुगली, वे भी झूठी। तै नु बोली वो गुलाबी सै इनका, मैं तबीज, और वो सै धोले। अपनी तरफ तै बात बनाने लग रही। इसी बात ए कोनी हुई कोई। हाँ, कद कर दिया मैंने अमरूद का जिक्र? तै नु कोनी कही काला नमक लगा दे, वो लगा के खाऊंगी। ये जीभ लपका ले है माँ। खुआए तो कोन्या फिर। देख ले, आगे नहीं, इतनी मत में कहिए कोनी खुआए। वा नु बोली भाई, आज शाम नै तोड़ के इतने फ्रिज में धर ली। अरे उतरेंगे ना उदन दे दूंगी। मखा इतने क्यों आड़े मन्ने तो बहुत जल्दी नू कह दी, अक बातां के पकौड़े तारे, बर्तन ना धोई भी, भूखे बैठे रोटी क्यों घाल ले देन। चल माँ, चल, क्यों माथा मार के, आ जा। तेरा भरोसा कोनी, भूखा कोनी। निहाल होगी। अरे के होक्का पीण लाग गई, मन्ने तो बास आवै इसमें तै, बीमारी लाग जाए किमें। भाभी, मैं उड़ै पड़ोस में पिया करदी, लुगाई उनकै धोरै बैठ जांदी, एक आधी घुटड़ी दे देंदी, वे बाहरले किमें नहीं होंदा। वो मैं आदत पड़ गई, किमें मेरा गैस बणाया करदी, किमें डॉक्टर नै बता दी भी, होक्के की पी लिया कर, गैस गूस कोनी बणा। कोई भारी बीमारी लाग गई तो सै कोई इलाज करानिया, बिना बात की पंगे ले ले सै। बीमारी तो हो रही है, गुर्दे खराब है, वो डॉक्टर नै बता दी। हाँ बेबे, गुर्दे में। ये सुल सुल करण लाग जी, राम राम। जरूरी सै यो पीणा। तेरा भाई आ गया, धर दे होक्का। के करूं, ये आदत गेर दी ओड़ै पड़ोसणां नै। अर पड़ गई आदत, डॉक्टरां कै गए, डॉक्टरां नै कही गैस गूस बणा लिया, कद मार लिया करो। पड़ोसन तो तड़के कुआं में डाक मारेंगी, तू भी मर जाएगी। पड़ोसियां को पहचान लगी है। आदत पड़ गई तो, ये तो नु है कि लुक लुक के पी, वही अपने सरेआम पी ली। पहले नु अपना लुक लुक के पी लिया करदी। ये लुक लुक के तो पी लिया। ये काम जिद्दे ठीक सै जी, शरीर ठीक हो। तेरे पहले 70 बीमारी सै, ऊपर तै और खसम पाड़ लिया तन्ने। ये तो टाइम पास करना अपना, इन्हें का सारा होते कर। बात तो ठीक सै तेरी। और इसके गेल बतलाए जावां अपना, हो जाओ टाइम। रोटी टुका खा लिया ना? प्रिया ने तो घाल दी थी रोटी, वा भाभी बड़बड़ करे जा भाई, के करूं। वा सारी हाण का काम हो गया इसका तो। भाभी, कद मन्नै बेरा ए सै, जिसी सै वा खप्पर भरणी सै असली। वा कदे ना तो म्हारे भाइयां की बणन देंदी तावळी सी। हम भी लुक छिप के मिलां सां। वा किसे गुलगुले देण दे। तू एक काम करया कर, मेरे कान्या खा लिया कर। भाई, तेरे कानी खा ल्यूं तो वा इसकी अपणी बहू कोनी थी, वा जक जक करे जावै है। तो बहू तो तन्नै बता धणी तू लुवाणी सै, या तेरी भाभी रही, आप घाल के दे देगी तन्नै। भाई, थारे कानी खा तो ल्यूं, एक कानी तो भाभी होगी, एक कानी छोरे की बहू होगी, दोनों कानी भाई बस एक न्यू हो रही है। तो हो तो रही सै, न्यू बता न बेबे, तू तन्नै उन तै खसिया है, वा नाराज सै अपणा पड़ी रहेगी। उठै बहू करै सै, तो बहू तै कह दिया कर किमे खाणा पीणा हो, उरै तेरी भाभी करै सै, इस तै कह दिया कर, तन्नै उन्हें तै आँख लाणी जरूरी सै, जो बात करै सै। भाई, थारे कानी बताण लाग रही है भाई, बहू रही है। बहू कै मार गोली, तेरी भाभी तो ठीक सै ना? भाभी भी न्यू आँख काढे जावै। या भी आँख काढे सै? और या भी न्यू काढे जावै। फिर तन्नै मेरे तै पहले ना बताई ना, तो इसकी तो खाल तार के धर दूंगा मैं, या की ढाल काट देगी। सुनीता, या तो तू झूठ बोलै है, मुँह ए मुँह तू मेरै बेटी बेटी कही, मन्नै तो तेरे तै कदे कही ए कोनी या बात। हाँ भाई, तू उरै रोटी क्यों खुआवै, नाक चढ़ाऊं, कोई सी बात तो मन्नै कदे करी कोनी तेरे तै नणद। भाई, मेरे करम में दुख लिख राखे हैं, ये दो टुकड़े हैं ना, सुख के होंदे तो मैं ओड़े खा लेंदी। मन्नै किसे पासै सुख कोनी, ना ओड़ै ना उरै भाई। तू उरै तो बेबे कर रही, तू गलत बात है। तेरे तै कह तो ली, तेरा घर सै दोनों, तेरा जी करे उठै रह, तेरा जी करे उठै खा पी। भाई, तू रहवै बाहर है, भाई, तू रहवै बाहर है, अर मन्नै घर में रहणा पड़ा, मन्नै दिखै कौन सी मेरे गेल किसा बर्ताव करे है। तो तू मेरे तै बताया कर ना, मैं मेरे घर की तो गारंटी ल्यूं, जै या किमे आला बात करती हो तो मेरे तै बता, सांझ पहले तो इसके लीले हाड़ नहीं करती तो। मैं घर में झगड़ा कोनी चाहूँ, ठीक है, मैं तो दो टुकड़े खाणे हैं, जिस तरह मिलेंगे खा लूँ, राजी हो गई। बिना तली का लोटा मन्या बणा बेबे, दोनों बात मन्या कर, एक बात पे टिक ले। के तू इसकी चुगली ए कर ले के फिर इसनै न्यूए कह दे अच्छी सै या। भाई, मन्नै तो टाइम काटणा और के करां। हाँ, ठीक सै, खड़ी हो ले, किमे टूक टाक बणा ले, उरै पसर गी झोटा सी। इब ले आई तो थी इसकी खातर होक्का भर के। होक्का भर के। मन्नै भी तो टूक टाक बणे सै, भूखा बैठे रहूं। ठीक सै, गलत ना कहंदी। ए ससुराल बैठण तै इज्जत ना मिलती। सुणोगे? हाँ, क्या हो गया? वो आपकी बुआ रही, सारे किते थूकती हांडे जा। उसने घर में इतना बुरा हाल मचा रख्या है। कै दिन हो गए उरै आई पड़ी है। कह दो थारे भाई नै, उसके धोरै क्यों ना खा लेती टूक? मेरे पे तो अपणा ए काम ना होता। अरे तो जरूरी है, मत करे, अपणा आप ना जाओगी। क्यों करया करे तू? ये तू आगे आगे काम करेगी तो तन्नै आदत पड़ जाएगी आड़े। वा न्यू कह है कि उनके घर नै खा ले। उसके कहणे तै काम चाले, जब मैं तो कहूँ, जब टाइम तै कोई चीज ना मिलेगी तो अपणा आप नै ठोकर लगी आदमी है। हाँ, तो मेरे तै तो बहस हो कोनी रोज रोज, अर ना उस तै माथा मारा जा। थम कह दियो, अर मेरे घर नै नी आणी चाहिए वा बुआ। अरे तो मैं तेरे तै या ए तो समझाऊँ, जब घर ना आवे, अपणा करके बंद, बाहर चली जावे। इसा बुरा हाल मचा रही थी, काल भी रसोई में घुस गई, हाथ धोवे ना पैर धोवे, न्यू ए लगा दे सब क्यां के हाथ जूठे कुट्टे। कोई बात कोनी, इब न्यू तो कही कोनी जा कि बुआ तू आड़े तै चली जा। मन्नै ना बेरा, इब वो थम देखोगे कि बुआ तै कहोगे, अक थारे भाई तै कहोगे। अरे तो घर तो एक ही हो गया, मैं किस तरह करूं? बेशक एक हो गया, मेरे कमरे में क्या खतरा है? कोई ना, मैं भाई तै बात कर लूंगा। ठीक सै, ले आऊं चा बणा के आपके खातर? ठीक है। रेस्ट कर रहे हो भाई? हाँ, यही टाट बिछाई सै, बैठे थोड़ी बहुत बार बीड़ी बाड़ी पी लेंगे, पानी पुनी पी लेंगे, बेचारे सारा दिन के लाग गए। सारा दिन लाग गए, दुखी तो होए। खुद ही यही टाट पाड़ के साफ करके महावर बना ले, मसाला खातर ना रेत में खराब होगा। सही चौरस है, सही गड्ढेगा। थ्या भी ठीक रेटां में गया। जिससे मैं अपनी चार दीवारी करवा, गेट गाट लगा देंगे। सही है। और दिखा जाए, बैठ गया सूत तो के मेरा छापे दूं इसना। हाँ, लग्या लुग्या करे दे काम। बस जी, मत नु है कि दिखा छाप दो। सामड़ की बात है। राम राम भाभी। क्यों? राम राम। ना, इसके गेली बत्ते मारण ला रहे, इतना कामल ना है जितना तू सोचे सै। क्यों भाभी, कामल ना, मन्नै सींग मार दिए, इसी बात करण लाग रही है। सींग की बात कोनी, अपना अपना संभालो, हैं? और एक बार छोरी ल्या के बिठा दी। फिर वा के करे है? खा के वो रोटे मांगण लाग, कदे कह चा ल्या दे, कदे कह होका भर दे, गोसे ल्या दे, आले पड़े। म्हारी कमाई का खा रही है वा, तेरी कमाई का खा रही है? ना कमाओ सत के सारा उस पर लुटा देगा। घर नै भी चाहिए, बालकां नै, दो आने गोज में भी चाहिए। ई जबान नै बंद राख लिया करे, मेरी बाण के बारे में जै गलत सोच्या, गलत बोल्या, तेरी ओकटी सी तोड़ दूंगा। एक वा खाट टूटी पड़ी थी, उसका निवार की कही थी, ले दिए, खाट थोड़ी रहगी, वा बाहण आगी तो एक उसने भी चाहिए। हाँ तो भरवा ले, छोरे ताईं बोल तू। छोरे नै के बोलूं मैं तो, हमने कहूँ छोरा अब कान्ना में का काढ दे सै। क्यों काढ दे है फिर? भाभी, किसी बात करण लाग रही, नू तो देख ल्यो, ये मजदूर भी बैठे हैं उरे, मन मां उठे चालू हो जाओ। ना, इसने कही तो किसे काम की, उरै आके ठेंगे मारे सै, हैं? मन्नै नू कही छोड़, जाण की जरूरत कोनी, आप कर लेगा। तो हम के भाभी दुश्मन सां? दुश्मन तो घाट भी कोनी तो। थमने बना दिए। आड़ै के कोई बुला के ले आया था थमने? म्हारा काम तो करण लाग रे। बुला के क्यों ले आए थे? डटे कोनी, तेरी अपनी जीभ नै भीतर घेटुआ में घाल दे इसने। वो पाणी का कैंपर रहा, नू बोली, वो धर के आओ, हमने ठेका ले रखा, मजदूर लाए तो अपना आप करो। तो हम धर भाभी, हमने काम की ना कही, भाई तो जा था, इन्हें देख लिया है क्या उरे? इसकी तो भाई बिना देही कोनी डटे, नहीं मिल ले ना एक बार, इतने ही ना चक्को नहीं पड़े। तो अभी तेरी पार ना बसांदी ना, हमने मार के सो रोज तू। ना स्याणा, हम तो को मारां नै, हमने के मिलेगा? लदो बदो, फिर म्हारे नै क्यों दुखी करो, म्हारा इतना टाइम कोनी। दुखी नै बता, मन्ने के करवा लिया भाई पे? अच्छा, दो घड़ी भाई बैठ जावां कट्ठे, थारै सुहाण कोनी इस बात की। ये तेरे बरगी लुगाई आ जा है ना भाभी, जिद्दे भाइयां के पाड़ तिवाड़े हो सै ये। हम देखां कित गया रे, कित गया रे, पावे कोनी टोया, फिर इसने बिठा लिया करी। आ तू बैठण भी दे। बैठण तेरे दे। सारी हाण चूड़ की उठी रहे ना, साले दोनों भाई कट्ठे कुकर हो जाएंगे। म्हारा काम कोनी के? तू काम करके आंदा होगा यो। और दो आज है। ना, दो मजदूर और बुला ले, ठेका ले रखे सामने। फिर ठेका न मन्ना भाई पे ही डुआ ली उरे। कोई जरूरत कोनी उरे खड़े होण की, अपना सीधा घर नै रास्ता पकड़। तू, तेरे का ही तो चलूंगा मैं, तू सीधी हो ले। भाई। दोनों बतला, हाँ माँ भाई। रहण दे ना, क्यों फालतू फंड में चाचा चाचा करे। अरे ये फालतू की फंड में कर रही है। तो भाई तू ये मान जा, रहण दे, इसकी तो आदत हो रही चिड़चिड़ करण की। चले जा, क्यों रोले करवाओ सै? तू कह दे इसने जी चल जाएगा यार, ये मत या ताऊ जी, जाणो कोनी इसकी जात नै तम, इसनै बूझ के आया करो। जाणू सूं, तू तो डट जा, कुछ से तो ऊपर होगी तू। ये घेटुआ में ना बढ़ती अजीब है। और परे नै ले जा, चा बना दे इन खातर। भाई। सारी एक जैसी है। रहण दे, ना कळ्या करे सै तो क्यों घर नै रोळा करो खामखा का? अपने टाल कर जाए, अपने खेत में मिल ले, इनकी आंखां ते दूर मिलांगे, जिद्दे राजी रहेंगी ये। ओए, शांति रहेगी घर में। हाँ, कम से कम रोळा तो ना माचेगा। क्यों गली तमाशा दिखवाओ सै? ये तो हड़काई कोनी मानने क्या की भी। न्यो नहीं देख रही कि बाहर के आदमी है। इतनी शर्म हो तो ये करे न कोनी। असल में तो मेरी साली रांडा कहीं नहीं कहे घर नै, यो कुकरम हो सै। यो ठीक है, तो मैं चल लूँ। हाँ, चल भाई, कर ले काम। ना, उड़ै के कहण लाग रहा था वो? के कहण लाग रहा था? तन्ने सुणी कोनी, मटर मटर नू करके करे थी। और तू के बोली जाके नै? गैर जगह खड़ा था वो। गैर जगह भाई ना। कोनी उसका। फिर भाई से तुम्हारा काम कोनी, हमने काम भेजा तो था। बुलाना आए थे। बुलाना आए थे। सुहाण कोनी, अक तीसरे प्लाट की भी नीम भर दी। हाँ, सुहाण कोनी, हमने ठेका ले रखा सै। हाँ, सुहाण कोनी। खबरदार साथ। सुहांदी कोनी तमने, दो टुकड़े देने की राजी कोनी, वा रोवती आपके भाई आगे। रोई जागी, तू दे दिया करे। म्हारे तो देवां हैं हम तो। हाँ, वा बताण लाग रही थी, कदे वा मुंह मोड़ अर कदे वा। ताऊ का एज पाटा है ना, उसका भी भाई, हाँ। मेरा भाई नै मिल के आऊं। लागी साड़ा बकवास करण है, कोई जरूरत कोनी म्हारा नै ओड़ा बुलाण की। हम बुला सके? हाँ। मैं बुलाऊं सूं, मन्ने कह सै तू या बात? और किसने कहूँ? तेरा दिमाग ठिकाणा सै? तेरे लोग ने बुलाया सै, वो बिना कही जा कोनी, उसकी हिम्मत कोनी, वो बिना कही चल जा। अरे पाछे चल गया ना, तो टांग पर टांग धर के पाड़ दूंगी। डट जा माई, के बात चाची? भाई, के करेगी चाची? तेरा चाचा धोरै तेरा पापा चल्या गया अर हम भरां थे प्लाट की नीम। तो नू बोली, आड़ै क्या खातर खड़्या सै? इसने के किमे काम सै, ये तो काम खोऊ सै, ये तो ठाली सै, ये तो न्यू सै, सौ सौ बात सुणा के। उड़ै तो बात हो ली, थारी किमे तो बेरा होगी होगी, लेकिन इब आड़ै के सीम बटा थारी, किमे बटा। आड़ै नू बोली, तू के कहवै थी? मन्ने कह सै। और के करके घूंघट नू करै थी, तेरी नणद नू अर फलां रोटी कोन देवै अर तू दे के जा सै। ये बात है थारी, इन बातां कान तो देख ले, बाबू भी चाचा भी लुक लुक के न बात करा है, सिर्फ इन बातां कान थारा झगड़ा नहीं हो। ना, इसा लोग तो चौधर के फार्म घणे भरे सै, और तले तले। ना सुन ले, ना तो तू घाट, ना चाची घाट। दादी सही कुट्या करती थमने, मैं छोटा था ना, मन्ने मेर आती थारी, भगवान कसम से क्यों कुट्या, सही कुट्या करती थमने दादी, इब समझ में आई। दादी के कुट्या करती? दादी तो हम काम कोई ना करती, जिब कुट दी। ये तो काम हो सै टाइम पे। पाछे कुट्या दी थम, जब बे ठीक राड़ दी, अब थी कुटण की थम। तेरी दादी तो चांदड़ी थी। कुट्या कर दी, या तो कदे ना कुटी, या तो सदा की बहू है। जबान लिकड़ दे, ये मार रखे पिंडी, अब तै मरवाया कर दी। मैं तो कदे ना मरवाई। हाँ। बस माँ, बस। ता तू कोन पीस दी, मन्ने पीस दिया, उसने कोन पीस्या। सुनो। तू पीस्या करती। डट जा चाची एक बार। तमने आपस में लड़न का अधिकार है, लेकिन इतनी तेज आवाज में नहीं, पड़ोसी भी जाग जा। उन्हें तो चैन तो रहने दो। इसका तो सै डाकण बरगा गला, कदे की बैरण सै या। तो माँ, मन्नै अपने शांति कोनी दूसरे रहने दो, पड़ोसियां तै कम से कम इतना तो कर दो। पड़ोसियां का हमने के ठेका ले राख्या सै, सबकी हो सै दौर जिठानियां की। फेंकेंगे, फिर मान जाओगे? ना, उनका के हो कोनी। बड़ी सुथरी लागै ताऊ जी के गैल गैल जाया करे, कड़ै बैठै कड़ै उठै। अरे भाई, हम कोनी बैठण दें, तू और कित बैठण देगी? ना भाई नै उड़ै काम सै के, और काम कोनी के? थारा घर वो तेरे तै डरदा कोनी आंदा तो कड़ै बैठै। वो इलेक्शन आले चक्कर काटै, मैं उड़ै बोलण जाऊं। एक मिनट माँ। सारे इलेक्शन तन्ने देने। बस, बस, चाची, बस, वो रुक गई, चाली माँ, रुक गई चाची, चल। या चाची सै ना? ना, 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 गलती भी नहीं, ना, इब नहीं। और के माँ, मन्ने तो खूब मजे आ रहे थे, कदे कोई सी बोले, कदे कोई सी। कौन छुड़वावै था उननै? बीच में वे फंस रहे थे, कदे माँ नै रोकै, कदे चाची नै, और सुणै कुर्सियां भी कोनी। माँ, एक दूसरे दिन के ड्रामे हो रहे हैं, मैं क्या करूँ? पर हाँ दीदी, सारे समाचार रह गए किमे। माँ, थोड़ी देर में करूँ। ना, बुला ले अरे तेरी माँ ने भी, तेरी माँ भी लड़ लेगी। क्या करूँ तो? तीन हो जाएंगी। माँ भी राजी हो जाए सुन के, सुना दूँ हूँ। ये चल नू ही करवा के रखे, सारी अपडेट आड़े की उड़े पहुंचा दे। माँ का फोन आ रहा था, लड़ो थे जब, सुन ली माँ ने भी, तो बता दी मन्ने। पर एक बात बताऊं, सच में घणे मजे आ रहे थे। और लड़ो और थोड़ी बार, क्यों रोकी उनने, लेके गए माँ ने भीतर पकड़ के। तन्ने तो मजा आवेगा। क्यों? माँ तेरे तै किमे कह दे, तेरा बदला ताण का मौका मिल गया। चाची का और उसका खुंड बाजा तो नू ही चाहो है, सिर फोड़ ले एक दूसरे का। कोन कहंदी, ये लड़ै भी है, इन्हें लड़ना भी ना आंदा। काम सिर की बात तो बोले। सिखावै कौन फिर? तू तो ठाली बैठी रहे, सिखा दे लड़ाई किस तरह है। एक लठ दे दे उनका हाथ में जाके, फिर नू लड़ाया करे। एक नहीं सिखा सकूँ हूँ, दोनों तो ट्रेनिंग किस तरह दूँ? क्यों? अलग अलग टाइम में। किस तरह बतला लूँ? थारी माँ चौकीदार की ढाल पहरा दिए जा है, एक एक सेकंड नू देखे जा, कित जा है, कित बतलावे है। इतना टाइम लगाओ ना तेरी माँ तो बतलाने में। इतनी देर में जाके मिल आओ तेरी माँ तू। रोज का काम है, 1-1 घंटा, 2-2 घंटा सारे पेट दे। तो हफ्ता में एक बार जाके मिल आओ, 5-4 घंटे दाऊ चुगली करे बैठ के। अगली का पेट भर जाए तेरा भी। दूर घणा पड़ा है जाके 100 किलोमीटर, ना तो चली भी जाऊं, अड़ोस पड़ोस में ये होता। बस क्या तो चला रखी है, पेट पालने थोड़ी जाना। वाही बात है, बस में बैठ के जाऊंगी, इतना और दो नई बात पाऊंगी करने, तो फिर वे मिस कर दूंगी। एक का काम हो सका है। सीसीटीवी लगवा दूं? ठीक सै। आगे रिकॉर्डिंग देख लिए। चल, कर लेगी काम। अरे ना मिला दिए फोन, अरे एक बात उड़ै पहुंचाया था। संभाले इसने, बालक कोन संभाले जांदे के ये? क्यों, क्या हो गया? सारे कप फोड़ आई म्हारे तो घर में, अर काचे काच खिंडा आई। कप ने के स्लैब पे चढ़ गई, ऊपर धरया करो। ये तो नीचे मांज के धर रखे थे। तो कांच के कप कौन धरया करे? धो अर अपने रसोई में धर दे। बेरा अपने घर में बालकां का काम है। बालकां का घर थारा होगा, म्हारी तो छोरी स्याणी हो रही सै। अरे या ले सब किमे खिंडा देने, बेरा बालक ने। काकी, तू तो बिना बात की बात बढ़ाण लाग रही है। इब इस बालक ने बेरा है, अपनी बिगड़ रही है, कोनी बनती। बेबे, तेरे काका का सै हुक्का पीण की आदत है, और वा बुआ आ रही कदे वा भर के बैठ जा सै। फिर बिना काम ने चूल्हा में हाथ दे ले बालक, तम तो कदे जान की बाल दिए। फिर क्या हो गया तो? तम घर में रहते होगे, ध्यान रख लिया करो जो चली जा तो। संभाल के रख अपनी ने, बिना बात सिर में दर्द करा के रख ले अपनी ने। काकी, तेरे सिर में दर्द होया ही रहे 24 घंटे। अर नन्नू, आज के बाद नहीं जाओगे इनके घर में। खबरदार म्हारे घर भेज दी तो। शौक भी कोन्या हमने। ले, नाखून दिखा तेरे। छोड़ दे इसने, मुंह में लाग जाएगा यो। ए पूनम, पूनम बेटा, ए रोटी लिया ए। रोटी? रोटी सवेर तो दी थी बुआ। देखिए, को डाण हो रही है बेटा, 2-2:30 बज रहे हैं, तन्ने बेरा होना चाहिए, भूख बुआ ने जल्दी लागे है। अच्छा, बुआ का खातर ठाली बैठी हूँ, और के मन्ने किमे घर के काम सै? सवेरे नाश्ता दिया था, सारा दिन यो ही काम है, बस रोटी बनांदी रहूँ ना। अरे बुआ, तेरे तै एक बात कई बार समझा ली, रसोई में ना बड़या कर, उन बर्तना का हाथ लगाए जा, ऊ भी तेरा हाथ में हुक्का की बास मारे जा है। इब तो बेबे मेरा सब क्या मतलब बास आओगी थमने, हुक्का हुक्का मत के, मेरा मतलब भी बास आओगी, मेरी मजबूरी में पड़ी हूँ मैं, नहीं मैं तो 1 मिनट कोनी रहना चाहूँ उरे। तो हमने दुखी करेगी के? प्रिया धोरै खा लिया कर रोटी, उरे जड़ कोन गड़ रही तेरी। बेटा, जिसी तू देगी इसी प्रिया देवेगी। फिर मैं के करूं? उससे धोरै खाओगी, उरै आण की जरूरत कोनी। बेटा, बेटा समझा या, देख के कहण लग रही है। के कह दी बुआ इसने? कदे तै नू कह प्रिया कानी रोटी खा ले। हैं, मैं तो क्यों मेरी रे रे माटी कर राखी बेटा। रे रे माटी तू खुद कर रही है। तन्ने बेटा, दो रोटी तो खाऊं मैं, और के खाऊं थारे कानी? मैं कुछ ना रख ला पूरा दिन परेशान रखा है, कदे चाह खातर, कदे क्या खातर है। और सारा दिन होका पिंदी हांडे जा है, सारा घर में बास हो रही है होका की। शर्म आनी चाहिए बुआ। बेटा, ये आदत छूटदी सी छूटेगी, एकदम तो छूटे कोनी ना। तो क्यों गेरी सी गंदी आदत है? पड़ गई, डॉक्टर ने बता दिया, यो गैस होया डॉक्टर ना बता दे, अपना स्वाद ना पियो हो। गैस बता दी बेटा, के बेरा, चल डॉक्टर के तड़का तो दिखा के लेके चालूं डॉक्टर का थमने। उनका चले जाया करे, इसने एकली ने परेशान ना करे। ठीक है बेटा, थारी मर्जी है। चक्कर में पड़ रही है, अपना काम कर ले। भाभी बीरमती है। रोटी राटी बना राखी है के? रोटी तो बना राखी सै, फिर तेरी खातर कोनी बना राखी। खा ली बालकां ने, अर किमे दोपहर तेरा भाई खावैगा आके ने। भाभी, उनका नहीं गई तो उनका ले, तै कह उनका खा ले, किसकै जाऊं मैं? ना, यो रोटियां का टेम सै। परेशान होगी भाभी, किसकै खाऊं, किधर जाऊं मैं? बताइए, मेरा आके न खून पीण लगी। देख, रो तो ना, ठीक है, अबे रोटियां का टेम देखो, डाण हो रहा। के करां भाभी, मैं दे दे दो रोटी, मैं परेशान हो रही, मैं जाऊं ना, मेरा ठिकाणा बता दे, मैं किस कुओं जोहड़ में जाऊं मैं? किते खा ले और मंदिर मांदरां में, मन्ने के कह सै बे? ले, मैं नाटी थी पहले, उरे लाके ना छोड़े। बदनामी हो जाएगी, नहीं तो मैं तो किसी गुरुद्वारा में ही बैठ जाऊंगी मैं। बदनामी हो जाएगी। ठीक है भाभी, थारी मर्जी, देओ तो दे दियो, आगे मेरा राम रुखाळा। देख राख्या सै राम रुखाळा, ये भाषण उरे लिखै, आड़े पंडित का घर थोड़ी सै, देण लागी भाषण। तो भाभी और कड़ै जाऊं? भाण बेटी तो अपने पीर में आया करै और कित जाया करै। फिर भाण बेटियां ठेका ले राख्या, आपका सासरे में क्यों ना गड़े? सिर का ताज गया तो और कड़ै जाऊं, घरे दिखदा होगा, नू बताइए। तेरा गया सिर का ताज, और म्हारा क्यों खावै नाज? ठीक है भाभी, तू मेरी गरीबी का मजाक उड़ा रही है। मैं गरीबी का क्यों उड़ाऊं थी? गरीब कोई भी हो जाओ, पर मन्ने के ठेका ले राख्या सै? भाभी, म्हारा तो इब राम रुखाळा है, ठीक। ना, बार बार मैं ये मेरे ते ना कुहा, राम रुखाळा सै, पड़ोसी रुखाळा सै। ठीक है भाभी, मैं जाऊं। जा, ये बार बार मैं मेरे ते ना कुहाया करे एक शब्द, जाऊं सूं, यो भी पाप गढ़ लिया। डंगालो। क्या हो गया? तेरी आवाज बाहरणै गाल ताईं जा है। मैं तो इतनी अलगा बोलूं सूं, मन्ने सारे पड़ोसी सराहवैं सैं। कौन साला सराह देगा तन्ने भी? उसकी सुणी होगी, वा एक और रही लंका बिमला। हाँ, वा लंका। तेरे तै बड्डी लंका तो मैंने देखी भी नहीं है। कहणा के चाहो सो, बता देओ। तू क्या कह रही थी मेरी बाण ने? दो चार रोटी तो भी घर में बच जा रहे, कुत्त्यां ने गेर दोगे तुम, और मेरी बाण तो ही नहीं दे सकती। स्याणा, रोटी तो दाऊं खा सै, our new कहवै तो बेशक कही जावा किमे भी। मैं बारणे में बड़्या ना, तू दंगाल रही थी, कानां ते सुणी है मन्ने। स्याणा, मेरे समझ में कोनी आवा, मैं तो खूब दाऊं तो चा प्याऊं आंदी है, और रोटी खुआऊं, सारा रोटी ही रोटी, सारा दिन यो ए बात रह सै मुंह में। रोंदी गई है वा, घणी मीठी बिजली बन रही है इबे। तू न्यू बता, मैं मर ज्या, तेरे मारे बालक चोटी में लठे, कित जागी? पीहर जाऊं और कित जाऊं? ते तेरी बुआ भी तो पीहर में आ री है, उन्हें दो टिकड़ी नहीं दे सकती तू? रोटी दाऊं खा सै स्याणा, उसका तो देख झोटे बरगी तो देही हो रही यार, मैं तो सुखा दी देखिए, सारा खून पीगी मेरा। अरे तो भी भिखारी है भी, एवन एवन में लो पहलवान सैं, के भाई रोटी का टूक नहीं मिलता उनने, वो तो उनका शरीर है। उसकी तो आदत सै जूत बजवाणा, मेरे मरवाओगी या बांगड़ और ये बजचगी मेरे। तो ये अपनी जुबान ने काबू में राख ले, ये जुबान के कारण घर के नाश हो जाया करें। लुगाई ए ने महाभारत करवाई थी, अगर उड़ै भी जुबान काबू में राख लेंदी, महाभारत नहीं होंदी। अच्छा, लुगाई ए करवावै सै, आदमी तो बीच में कोन था, ये रावण ने न्यू ए लंका फूक दी। घणे ज्ञान में की देवी मत बने, बता दूं मैं तेरे ताईं। ठीक सै स्याणा, और कह दिए ना के दाऊं रोटी खा ली, मैं खुआ दूंगी, और मेरे पे कोनी खुआ, बार बार मैं नू भी नू आओ। क्या की बार बार? और 20 बार मांगा रोटी वा? वा तो तीन बार खा सै, चा वा पीवै नै, लासी वा लेवै नै, नू कहेगी दांदा गेली थैली पाड़ूंगी, एक दूध की ल्या दे, वा भी 35 आली। फालतू मत बोल ले, घणी मत बोल ले। और ना गिलास में दूध घलवावे, मोड़ी रोटी और उसको चुरड़ी लावै सै, ये कुत्ते वाले काम सीख राखे सै। घर में बड़ूंगा ना, इब आज के बाद में सैरीडोन की गोली रखा करूंगा। सर में दर्द कर दे है, कदे भी घर में शांति नहीं होने देंदी। ठीक सै, जा तू। जा तू। मेरे सिर में दर्द ना करा आड़े आके ना, मेरा सिर पर चढ़वा दे सै। रोटी भी खा ले और भी गोभी दे। हाँ, बहुत चौड़ा सिर है तेरा। ये ननद होगी। ये सब जबान ने चुप राख ले, मैं बताऊं तने। घेर में जा हूँ। ना सिर पर बैठ जा, घेर में क्यों जा? या तो मेरा जूत बजवा के चालती बनी और सिखा देगी घेर में जाके ने। ये काम सै। बुआ? हाँ बेटा। रो क्यों है? थारे घरां गई थी बेटा, रोटी मांगी तेरी माँ तै, रोटी नाटगी तेरी माँ, रोटी तो मन्ने नाटगी। तो रो क्यों है बुआ, बैठी? उन्हें काढ दी घर तै बेटा, रोटी देने तै नाटगी। बुआ, कौन घर तै काढनी, आजा। माए। के माँ, माँ, दोनों बाबू बेटे रुक्के मारी जां सैं, इनका ये काम रह गया के? के बात है? दो रोटियां में जोर पड़ेगा थारे? ले भाई, सर में दर्द कर दिया, ये रोटी के होगी? तेरी चाची कानी भी खा सके सै, एक आधा बार वा भी खुआ सके सै। नहीं, चाची ना खुआवे, छोड़ उस बात ने तो। आड़े तो रोटी खा ले, बिजली पड़ेगी। और उस बात ने के छोड़े, कदे तू न्यू कह बेसन का चून मिला दे, न्यू कर दे, वा बनाया करे कढ़ी भी, बेसन का चून मिला के ओड़े खा लेगी। फिर आड़े के हो जा, टूट जा मिलांदे ने। मन्ने तो घणी बार खुआ दी। तो तन्ने बनानी है, प्रिया रे प्रिया बना खुआ देगी। प्रिया मन्ने कह दे सै, कोनी ओड़े खा लेगी चाची कानी। क्यों कह दे है? अक उसे चालेगी वा, तो ये भी माँ अच्छी बात कोनी, ठीक सै? बुला उन्ने कड़े, एक बार मैं बताऊंगा। के बात? देख। के दंद पाड़े है? थारी लड़ाई देख के। क्यों? सुना कौन रुक्का मार ला रहा? के हो गया? के कह माँ, न्यू कह रोटी कोन बनाई राजी तो रोटी कोन देणी तो तेरा जोर पड़े है, हैं? अर मुस्कुरान देणी तो जोर कोन पड़े? के हो गया, के हो गया? मेरे लित्तर मरवाणा चाहे सै। तू न्यू कोनी बोली, बुआ का छापा लाग रहा, मेरे पे गर्मी लागे सै, मेरे को रोटा पुआन। बुआ की कद बात कर ली तन्ने मेरे तै? अरे तन्ने तो रोटी खा ली, और किसकी बनानी है? तेरी बुआ की कहूँ थी। बुआ की तो माँ मैं तेरे ते डरती ना बनाऊं। पाछली बार बुआ तो रोटी दी, तू हाथ में तै थाली खोस लेगी। हाँ, मैं क्यों खोस लेगी? माँ तेरा नाम ले है, तू माँ का नाम ले है। भाई फोन में लाग रही थी तकिए के ऊपर धर के, our new बोली सिर में दर्द हो रहा, मन्ने ना छेड़े। माँ, मान लिया झूठी तो तू सै, पर इतनी झूठ नहीं बोल्या करे। और चल कोई ना। ए बात आऊं, थोड़ी तमीज में बात कर। माँ तो झूठी है, फलान करे। ठीक सै, गलती होगी मेरी, मान ली मैंने या बात, मैंने बुआ तै रोटी ना दी, पर आगे तै दूंगी, और दोनों टाइम गर्मा गर्म बना के। गर्मा गर्म दे, और मेसी दे, इसने शुगर सै इसके। ठीक सै, आ जा बुआ, और आगे तै बोलियो फिर। आगे तो मैं तो खाऊंगी। कौन बोलेगा? पड़ोसियां ने बोलांगे हम। कौन बोलेगा आगे तो? कौन के, थारी माँ बोले है, साफ नाटे है बुआ तै रोटी। अरे रोटियां की तो बात सै, आगे तो बुढ़ापा सारा पड़्या सै, तन्ने के कलाकंद घाल दी म्हारे खातर?